हेलो बहनों भाइयों, राम राम सा। धन्यवाद भाइयों ने बहनों, सबने नमस्कार। यूट्यूब चैनल वाला भाइयों नमस्कार। मारी विनती एक है, हुणजो भाइयों, ज्ञान लगाई। जो मूं थोने आपने हुणाऊं कि मारे चैनल कीनो ने हुआ है 12 महीना, 1 साल वियो। 1 साल वियो जो मारो चैनल अजी मोनेटाइज हुओ नी, के क्यों नी हुओ, के आपने ठा ई से। मैं तो कोई एरा गेरा तो वीडियो बनावां नी, आपने एक मूं सुणाऊं, ध्यान राख। जको एरा गेरा वीडियो बनाने, आजकल एड़ा वीडियो आवे, एड़ा वीडियो आवे, शर्म आवे, शर्म होंबलता नी, एड़ा वीडियो आवे। कोई शर्म छोड़ी परी है मनखे शर्म, हुणे जको ने शर्म आवे, अन उने बोलती ने शर्म नी आवे। एड़ा वीडियो काऊं साड़े मुतुल भाई, एड़ो काऊं बाप रो नाम निकालनो वीडियो साड़े, वीडियो साड़ना, हकरा साड़ना, सीधा साड़ना, साई चैनल मोनेटाइज वेणो वे तो भाई साहब करना वे तो करी, आ देखना वे तो भाई साहब परा देखी, नी देखना वे तो धन्यवाद भाइयों ने, देखे उन्हें धन्यवाद, नी देखे उन्हें धन्यवाद। मारे तो भाईड़ा घणा ही वीडियो देखे घणा ही हाले है, अन वो भाइयों प्रताप हो, सब आशीष ले रे, भाईड़ा मुझ को देख्या करो, बैनर के साथ दिया करो, वहाँ पर देखना 2 मिनट देखे काऊं लागे। अन आजकल लुगायो बोले, कोई बाड़मेर जिले रे मोय लुगायो कोई बोले जो थे देखो, देखो, घणी भली घणी है, हकरी घणी है, हकरी है, वो तो हकरा वीडियो बनावे, एड़ी है, वो पसे कोई वीडियो बनावे कोई थोड़ो घणो ध्यान राखणो पड़े। ठीक वीडियो बनाओ थोरे, साड़ो घर गस्ती रे बनावो, कोई कॉमेडी वीडियो बनावो, कोई बिल्लुक बनावो तो कोई थोने ना नी दे, घणा ही बिल्लुक है। हमने बिल्लुक बनाते बस कहूँ कोई वर लागे, बिल्लुक बनाओ तो सही बनाओ, ढंग बनाओ, तो मनक देखे तो मने दिमाग में आवे थोड़ो, नी तो शर्म आवे, हम हुणतो ने कोई गालियाँ बोले जनो कोई मनक री काऊं इज्जत। मनक बापड़ा हुणे जको शर्म आवे, पण बोले कोन शर्म नी आवे। आ ई कोई बात है? भाइयों, मारे तो बाऊ घर गस्ती रे वीडियो बनो, मारो नाम है सुखी देवी, राजस्थान। धन्यवाद भाइयों बहनों, नमस्कार। एम सॉरी, कोई गलती बात।